आज का दूसरा पाठ कोरिन्थियों के नाम संत पौलुस का पहला पत्र से पाठ 15 अध्याय वचन संख्या 51 से 57 तक। मैं आप लोगों को एक रहस्य बता रहा हूँ, हम सब के नहीं मरेंगे, बल्कि क्षण भर में पलक मारते अंतिम तुरही बजते ही हम सब के सब रूपांतरित हो जाएंगे। तुरही बजेगी, मृतक अनश्वर बनकर पुनर्जीवित होंगे और हम रूपांतरित हो जाएंगे, क्योंकि यह आवश्यक है कि यह नश्वर शरीर अनश्वरता को और यह मरणशील शरीर अमरता को धारण करे। जब यह नश्वर शरीर अनश्वरता को धारण करेगा, जब यह मरणशील शरीर अमरता को धारण करेगा, तब धर्म ग्रंथ का यह कथन पूरा हो जाएगा, मृत्यु का विनाश हुआ, विजय प्राप्त हुई। मृत्यु कहाँ है तेरी विजय? मृत्यु कहाँ है तेरा दंश? मृत्यु का दंश तो पाप है और पाप को संहिता से बल मिलता है। ईश्वर को धन्यवाद जो हमारे प्रभु ईसा मसीह द्वारा हमें विजय प्रदान करता है। यह प्रभु की वाणी है। ईश्वर को धन्यवाद। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे मन सब मोरल विश्वासी मन के स्मरण दिवस यादगारी दिवस के मनाथी। अंग्रेजी में इके all souls day कहल जाएला। हमरे सादरी में इके कबूर परब कहिला। असल में परब तो ना लगे, लेकिन हमार संस्कृति और हमार बोलचाल भाषा में हमरे एकजुट होइला, कब्रिस्तान जाइला, विनती करीला से लगिन साधारण आदमी मन लगिन बुझे के हिसाब से इके परब कहल जाएला और हमरे कबूर परब कहिला। आदिवासी मन के पुरखा मन के यादगारी हमरे हमार संस्कृति में पाविला। जेखन हमार परिवार से चाहे हमार गांव घर से बुजुर्ग आदमी मर जाए ना, होले हमरे मन के याद करीला जखन हमरे खाइला पीला। विशेष करके कोनो पर्व त्योहार में हमरे याद करीला और मन के नाम में एक दाना चाहे एक बूंद कोनो ऐसने हमरे खाए और पिए के चीज़ के उमन के नाम में समर्पित कर देला। हमरे ये परंपरा के अनुसार में और भी कहिला मन के नाव से हमरे कमान करीला चाहे गामी करीला। ये सब दिखाएला कि हमरे पुरखा मन के चाहे हमार पुरखा आदि मन के हमरे मन नहीं भुलाए जाही, लेकिन हमार समाज मन के यही करेला। आज के कलीसिया के जे स्मरण दिवस के सब मोरल विश्वासी मन के यही करेक, मन लगिन विनती करेक, ये हमार एक ठो पुराना दस्तूर ही के। इकर इतिहास के देखा बोले कलीसिया में करीब 6 शताब्दी में इकर शुरू होलक। विशेष करके मठवासी धर्म सांघी मन इके शुरू कर लें और सब विश्वासी मन लगिन और मठवासी मन लगिन मन विनती करत रहना। धीरे धीरे ये सब बटे फैल गलक और 16 शताब्दी में पूरा कलीसिया में आज के दिन में है सब विश्वासी भाई मन अपन पुरोहित मन के साथ में कब्रिस्तान में विशेष करके विनती कर लाए, मन के नाम से मीसा में भाग लग लाए और मन के दान मचल लगिन विनती चढ़ल गलक। और यह परब के चाहे यह दिन के 1915 ईस्वी में संत पापा बेनेडिक्ट 16वां पुरोहित मान के ई दिन में 3 मिसा करे के अधिकार भी दिलाए। पहला मिसा पुरोहित मन के मतलब से, दूसरा मिसा सब मोरल विश्वासी मन के पाप क्षमा लगिन, और तीसरा मिसा। संग पापा के मतलब से। ई दिखाएला कि कैसन कलिसिया के अगुआ मन वृद्ध विश्वासी मन के आत्मा के शांति लगिन फिकिर करना है। हमार विश्वास के अनुसार हमरे कहिला चाहे हमरे ई शिक्षा देवीला कि आदमी के मोरल पछे जेखन एक आदमी अच्छा परिस्थिति में चाहे बिना पाप से मर जाएला, निष्पाप मर जाएला तो स्वर्ग जाएला, और यदि वो कोनो बाल पाप के दशा में मर जाएला तो वो नरक जाएला। लेकिन कभी कभी ऐसे भी होएला हमार जीवन में कि हमरे छोट पाप करके मर जाइला बिना पछतावा में। ऐसे परिस्थिति में हमार शिक्षा है कि आत्मा कुछ समय लगिन शोधक अग्नि में रहेला और इमन अपन शक्ति से स्वर्ग बटे जाग नहीं पाए से लगिन हमरे विश्वासी मन हमार धर्म गुरु मन उमन लगिन विनती कराए ना। और वहे दिन हिके यानी 2 नवंबर हिके जहाँ हमरे सब मोरल विश्वासी मन लगिन विनती करीला। कृष्ण में प्यारे भाई और बहन मन, आज के प्रभु के वचन हमार लगिन पहला पाठ प्रज्ञा ग्रंथ से लगल जाहे, दूसरा ग्रंथ। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के प्रभु के वचन हमार लगिना है पहला पाठ प्रज्ञा ग्रंथ से, दूसरा पाठ संत पौलुस के चिट्ठी कुरिन्थ मंडली लगिन पहला पाठ पहला चिट्ठी से, और सुसमाचार संत जोहान के सुसमाचार 11 अध्याय 17 से 27 तक। आज के बच्चन विधि के अनुसार चाहे आज के बच्चन के अनुसार मैं बुझे लगिन 3 ठू मुख्य वचन के रोने मान के सामने में रखा था, जकर से हमरे आज के दिन में विनती करे लगिन प्रेरणा पावे परब। पहला ही के मरण, दूसरा ही के पुनरुत्थान और तीसरा ही के रूपांतरण। पहला मरण, हमरे जे जन्म लेगी एक दिन हमार मरण है, इके हमरे अनुभव कई रही और हमरे हर एक परिवार में हमरे अनुभव कई रही। हमार आजा आजी मन, अबायो मन, बेटा बेटी मन, चाहे छुआ पुता मन, कोई ना कोई हमार से विदा ले जाए और ई मरण के घड़ी सबका लगिन बहुत दुखद घड़ी ही के हमरे मान के बहुत दुख लगेला कि हमार बीच से हमार प्यारा मन हमार बीच से ई मन विदा ले जाए। और ई गोटेक हमार दुनियादारी जीवन में गोटेक ऐसने आहे प्रकृति में जे जन्म लगेला ओकर मरण होएला। जोब के पुस्तक में भी हमरे पाविला जोब कहेला 1 अध्याय 27 में कि मोए ई दुनिया में नांगा आलो और ई दुनिया से मोए नांगा ही चल जाबो, मोए साथ में कोनो ले जग नहीं पारबो। ई भी हमार जीवन के सीमित परिस्थिति के बताएला। तो हमरे सभे मन मरण के अनुभव चाहे मरण के बारे में हमरे मन सब मन थोड़ी बहुत जाना थी और ई मरण जरूर हमरे के दुख देवेला, लेकिन विश्वासी हिसाब से देखा भोले ई मरण के हमरे मन दूसरा ढंग से यीशु ख्रिस्त के शिक्षा से हमरे मन बुझे परब, वो ही के पुनरुत्थान। यीशु ख्रिस्त के जीवन में हमरे मन देखिला यीशु ख्रिस्त मसीहा रहलाए, लेकिन उके भी दुख भोग चाहे दुख भोगे पड़लक, दुख उठा लाए और मर गलाए अपन शत्रु मन के अपन बैरी मन के हाथ में। लेकिन पिता ईश्वर उके नहीं छोड़ लाए, उके तीसरा दिन में मोरल मन में से जीव उठलाए। और ये घटना गोटेक हमार लगिन ऐतिहासिक घटना और गोटेक बचैया के घटना बन गलक से लगिन हमरे ये घटना के हर एक निशा में दोहरैला और ऊ ही के ख्रिस्त मर गए, ख्रिस्त जीव उठे, ख्रिस्त महिमा के साथ फिर आवेंगे। तो यीशु ख्रिस्त के जीवन से हमरे मन मरण और पुनरुत्थान के हमरे मन जाने पड़ेला, कारण कि मरण पुनरुत्थान संगे भी जोड़ाल है। हमरे जो विश्वासी है कि वो हमरे जीव उठब। सुसमाचार में जखन मार्था कहलक यीशु ख्रिस्त के कि रौरे यदि आए रहती, हमार घर होले लाजरुस नहीं मोई रहतक। यीशु ख्रिस्त कहे ना कि मोहे पुनरुत्थान और जीवन हिको, जे मोर ऊपर विश्वास करे वो कहियो नहीं मोरी। तो ये तो हमार लगिन गोटे सुंदर दिलासा देवैया बच्चा नहीं के। हमार बीच में हमार बेटा बेटी मन चाहे हमार बुजुर्ग मन मर जाए ना, लेकिन हमरे यीशु ख्रिस्त के शिक्षा से उकर हमार लगिन जे संबंध है, हमार ऊपर जे कृपा है, उकर से हमरे मन ये शिक्षा पावेला कि मोर गेले भी हमरे यदि विश्वासी है कि होले हमार पूरा पूरी मरण नहीं होएला कहब। हमरे उकर यीशु ख्रिस्त संगे हमरे एक दिन जीव उठब। प्यारे भाई और बहन मन, हमरे आज के दूसरा पाठ में सुन ली संत पौलुस यह सच्चाई के गहराई से प्रकट कई हैं कि हमरे अंतिम दिन में रूपांतरित हो जाप, जे हमार आज के सोच के तीसरा भाग ही के। हम सब नहीं मरेंगे, बल्कि क्षण भर में पलक मरते अंतिम तुरही बजते ही हम सब के साथ रूपांतरित हो जाएंगे। अर्थात ये हमार आसरा के जीवन के गोटे कहब कदम ही के। जरूर मरण से दुख आवेला, लेकिन मरण के पाछे हमरे मान विश्वास के जीवन में जिया भोले हमार आसरा है, हमार गतर, हमार शरीर, हमार मट्टी एक दिन पुनरुत्थान के दिन में हमरे मन हमार गतर के घुर पाओ, लेकिन हमार जीवन ठू अलगा लखे हुई। से के संत पौलुस कहा था रूपांतरित हो जाए, यानी हमरे मन जी उठल पाछे बदल जाप। तो ये हमार लेकिन आश्वासन के बात ही के जा भी शरीर हमार गतर सुंदर काया एक दिन नाष्ट हो जाई, लेकिन पुनरुत्थान के दिन में हमार लगिन एक नया रूप हिसाब से हमरे मानी के पावे परब और हमार गतर और आत्मा मिल के हमरे रूपांतरित हो जाब। कितना अच्छा सोच के। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के दिन हमार सबका लगिन विशेष दिन ही के। हमरे ई दिन में जुमिला बिनती करीला, मिसा बलिदान में भाग ले जिला, कब्रस्तान जाइला और सबका लगिन बिनती करीला। लेकिन इन साल कोविड बीमारी के कारण से हमरे पूरा पूरी ऐसा कार्य नहीं पड़ा थी, लेकिन हमरे अपन अपन घर में, अपन अपन रूम में, चाहे अपन परिवार में, चाहे अपन छोट समुदाय में हमरे मिल के भी प्रभु के वचन के पढ़ के हमरे मन ये रहस्य के बुझे कोशिश करब। यीशु ख्रिस्त के कहाना ही के कि वो हमार जीवन और पुनरुत्थान ही कहें से लगिन हमरे यह विश्वास में आज सब मोरल विश्वासी में लगिन हमरे मन विनती करब कि उमान के पाप क्षमा मिली। तो चलो हमरे मन आखिरी में छोट विनती के जरिए से ये शिक्षा के चाहे उपदेश के हमरे मन अंत करब। हे दयालु अबा ईश्वर, हमरे रावरे के धन्यवाद देवाथी कि रावरे हमरे मन के जीवन दे ही, हमार जीवन रावरे से एक दान ही के। और आज के दिन में हमार बीच से जेमान मोर जाए अपन आबा आयो अपन भाई बहन जे मन मोर जाए सब मन लगिन हमरे विनती करा थी कि रावरे उमान केर सब दोष पाप के क्षमा देऊ, उमान के सुधाग्नि के दुख से निकलाए के स्वर्ग रह ले जाओ। ये हमार विनती ही के, ये हमार आर्जी ही के। और हमरे सब मन के भी रावरे कृपा दो कि हमरे जीवन के मोल के बुझे परब और हमार जीवन भर रावरे के कृपा और रावरे के शक्ति पाए के हमरे रावरे के महिमा और बड़ाई करे परब। आज हमरे मन दिन में जखन सब मोरल विश्वासी मन के लगिन विनती करा थी, हमरे सब मन के भी आशीष दो कि हमरे रौर के शिक्षा अनुसार मेल प्रेम विश्वास और भरोसा से हमार क्रिस्तिया जीवन के आगे बढ़े परब। आमीन।